कैसे कि काका हो हमरा के रहिया बताई द। अच्छा लड़का कहता कि रास्ता भूल गइल बानी, चाचा तने घरे जाए के रास्ता बता दी। हमरा गांव में काका मालूम बा याद नहीं खे, लेकिन एगो काली माई के मंदिर बा जो हमरा याद बा। कैसे भैया कैसे कैसे कि काका हो हमरा के रहिया बताई द कि बानी भुलाइल तनी घरे पहुँचाई द कि काका हो हमरा के रहिया बताई द कि बानी भुलाइल तनी घरे पहुँचाई द। और काटा का कि ना जानी गौआ के नाम गो काली माई बारी हमरा गाँव। लड़का कहता कि गांव के मालूम का बा हमरा मालूम नहीं थे, लेकिन एगो काली माई के जोन मंदिर बा हमरा के याद बा। कैसे कि ना जानी गौआ के नाम गो कैसे भैया लड़का कहता कैसे कि काली माई बारी हमरा गाँव, ओ एगो काली माई बारी हमरा गाँव, काली माई बारी हमरा गाँव। काका हो हमरा के रहिया बताइला बानी भुलाइल तनी घरे पहुँचाइला ना जानी गौआ के नाम गो काली माई बारी हमरा गाँव, ओ एगो काली माई बारी हमरा गाँव, ओ एगो काली माई बारी हमरा गाँव। क्या बात है हो भैया हो, बोले काली मैया की जय हो। क्या बात है क्या बात है हेलो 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 और देखिए वो लड़का कहा था भैया कैसे घूमे खातिर आइल रहने राहतन के मेला छूटल सब कर संग दादा हो गनी अकेला। घूमे खातिर आइल रहने राहतन के मेला छूटल सब कर संग दादा हो गनी अकेला। भोरे भोरे हो भोरे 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 जाई सबे जलवा चढ़ावे माई के सरनिया में दुखवा मिटावे नीक लागे निमिया के छाए गो। लड़का कहता भैया कैसे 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 कि घूमे खातिर आइल रहने रातन के मेला कि छूटल सबका संग दादा हो गनी अकेला। जय हो ये हमारे प्यारे भाई बबलू कुमार है, ये प्यारा बहुत अच्छा डिजाइन करता है। ये पोस्टर डिजाइनर, एक बार ताली बजा दीजिए मेरे भाई के लिए, एक बार जोरदार ताली बजा दीजिए। ये बहुत अच्छा, इनको YouTube के बारे में जानकारी है और बहुत सुंदर स्ट्राइक भी मारते हैं इतने कम एज में। हाँ हम फेमस कर दिए हैं आपको, सब कैमरा वाले सब रिकॉर्ड कर रहा है। बहुत बड़े स्ट्राइकर भी हैं और बहुत प्यारे डिजाइन पोस्टर करते हैं बबलू सामरिया जी। चलिए बहुत बहुत धन्यवाद आपका प्यार दुलार देने के लिए भाई। बोले क्या कहते भैया कैसे कैसे कि घूमे खातिर आइल रहने राहतन के मेला छूटल सबका संग दादा हो गनी अकेला। छूटल सबके संग दादा हो गई अकेला, छूटल सबके संग दादा हो गई अकेला। घूमे खातिर आइल रहने राहतन के मेला छूटल सबके संग दादा हो गनी अकेला। भोरे भोरे हो भोरे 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 जाई सबे जलवा चढ़ावे माई के सरनिया में दुखवा मिटावे नीक लागे निमिया के छाए गो। कैसे कि नीक लागे निमिया के छाए गो। एगो दूगो भजन होगा उसके बाद खाली गजन होगा। हाँ बोलने भाई, बोलिए प्रेम से काली मैया की जय है। कि नीक लागे निमिया के छाए गो काली माई बारी हमरा गाँव, ओ एगो काली माई बारी
बारी हमरा गाँव, ओ एगो काली माई बारी हमरा गाँव, ओ एगो काली माई बारी हमरा गाँव। क्या बात है, बोले काली मैया की जय हो। क्या बात है भैया, और लड़का कहता का गाँव के हमरा पूरब ओरी मंदिर बाटे भारी, आरी यारी मंदिरिया के लागल बा फुलवारी, आरी आरी मंदिरिया के लागल बा फुलवारी, आरी हमरा पूरब ओरी मंदिर बाटे भारी, आरी यारी मंदिरिया के लागल बा फुलवारी। और लड़का कहता कैसे, लड़का बड़ी भाव में बा हेती चुकी लड़का बा भैया एक मिनट। कैसे लड़का कहता कि काका हमारा गांव में मंदिर बा कैसे भैया, वो कहता कि गाँव के हमरा पूरब ओरी मंदिर बाटे भारी, यारी यारी मंदिरिया के लागल बा फुलवारी। ए लाठी वाला भैया आप खाली दिखाइएगा, किसी को मारिएगा नहीं। हाँ, नहीं आप मारिए उरिएगा नहीं। देखिए बड़ी मुश्किल से यही तो वो शेर है जो किसी को भी नेता और अभिनेता बना देते हैं। ये ओरिजिनल स्टार तो ये लोग हैं, इसलिए आप हाथ जोड़ के विनती है किसी पे चलाइएगा नहीं डंडा, खाली प्यार से समझाइए, ये लोग प्यार से मान जाएंगे। कि गाँव के हमरा पूरब ओरी मंदिर बाटे भारी, आरी यारी मंदिरिया के लागल बा फुलवारी। गाँव के हमरा पूरब ओरी मंदिर बाटे भारी, आरी यारी मंदिरिया के लागल बा फुलवारी। कबही से घूमे मिले के याद से, पानी भूखाई हम तब किया पियास से। और कैसे भाग गईल छोटे छोटे पाएगो, भैया वो लड़का कहता कि थक गईल छोटे छोटे पाएगो, काली माई बारे हमरा गाँव, ओ एगो काली माई बारी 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 हमरा गाँव।